शिवायै सततमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता सुमतां रौद्रायै नवो नित्यायै गौर्यै धात्र्यै नभो नमः कश्नायै चन्द्रूपिण्यै আশ্বিনের এক প্রাগতিহাসিক সকালে শ্রীরামচন্দ্র যে করেছিলেন যুদ্ধে পরাজিত হয়ে যে রণদেবীকে অসুর নিধনে পাঠিয়েছিলেন সেই দুর্গাই একুশ শতকে নারীর ক্ষমতায়ন তার মহাতেজ চিরজাগরুক আগুন হয়ে জ্বলে উঠুক মাটি পৃথিবীর প্রতিটি নারীর মধ্যে प्रचण्डे प्रचण्डे त्वं प्रचण्डबलनाशिनी रक्ष मां सर्व तु देवि विश्वेश्वरी नमस्तु ते ओ दुर्गोत्तारिणि दुर्गे त्वं सर्वाशुभविनाशिनी धर्मात्मोक्षदे देवी नित्यं मे वरदा भव दुर्गे दुर्गे महाभागे क्राहि मंशं करतीय महिषा श्रृंग मदम तस्मि प्रणतस्मि कृसितमे ओम आयुर् देहि यशोदेहि भाग्यं भगवती देहि मे पुत्रं देहि धनं देहि सर्वं कामक्षि देहि